देखे बहिनी गौकिया, सब घर सियान होही, फेर हमर घर सन काकरो घर नहीं होही। कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर ठिकाना नहीं रहा। आज तो देखो एमएलए रोस्टिंग बाबू, तो ये भौजी, काय? तेरे आंखें दिखती नहीं दिखती, सोझा पेलत हस। मोला नहीं दिखत, नहीं दिखत बाबू, ते चार आँखी लगा, तोला नहीं दिखत। हाँ, तुमन हमर झिटिया के सरपंचनी नो, माई पिला रोड में रेंगहू, त ये बिचारी मन का पुलिया तरी बन। सरपंचनी मन ला होश होना चाहिए, भौजी मन ला। कैसे? अगर कोई सामने से मेछरा स्मार्ट देवर आ रहा है, हाँ? तो देवर को देख के कट मार के चले। ओ, किधर चकचिक चकचिक जात बाड़ू? आई, मोला कही बाबू। हाँ, हाँ। ये दे तोर भैया ला, मैं हाथ देखे ला जा। ये पागल हो गए का रे? तो शादी करके ला हाथ नहीं देखे हस? मैं वइसन देखे नहीं कहा बाबू। हाँ। ये दे तोर भैया आज घर ले निकले 3 दिन हो गए। हाँ, हाँ। कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर ठिकाना नहीं रहा। हाँ। तेला मैं हम खोजे ला जा। हाँ। ये भैया ल खोजत हस? हाँ बाबू। अउ परोन दिन मैं मोहलाई नाच के आएंव ना, हाँ, तो तुहर का सरपंच भैया ला हाँ। देवरी होटल में देखेंव। देवरी होटल में बाबू। नवीन होटल में वो। हाँ भैया। माँ कसम तुहर का भैया सन दू झन जवान जवान लड़की। हाँ। दोनों कोई लड़की वाला होटल में लेगिस। एक ठन ब्रेक लग रहा है। हाँ बाबू। ये पार एक झन टूरी ल बैठा रही। हाँ। ये पार एक झन टूरी ल बैठा रही। हाँ बाबू। अउ बीच में जगह नहीं रहती है, भैया बैठ गयो। दोनों कोई टूरी मन तुहर का भैया ला हाँ भाई, आई बाबू। नंगतेच के चपाक डारा। ये काबर रथा बाबू? ला, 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 पला, ला, ला, वो। आई रे चुप बाबू, चुप या। आई छाती पथरा ढेला लदक ले बाबू। बड़े जान पथरा लद गे रहा बाबूजी। हाँ बाबू। रोगहा ढुल गे। ई माटी ढेला चपक लिया। बड़े जान माटी चपके रहे हो, काली पानी आई तान घूर गे। आई रे चुप बाबू, चुप या। रोवाई के मारे भौजी। हाँ बाबू। मोर आंसू डाले आँखी निकल गे। तोला कहीं नहीं लागे रे? कते कर आंसू डाले आँखी निकलत होई गौकिया? वाह, तीर में लुका के देखे गो। काला या? तुहर का भैया या। हाँ बाबू। टूरी मन ला खवात। काला खवात रहिसे बाबू? यह मोट मोट के मिर्चा भजिया। हाँ। तीर में लुका के देखे टूरी मन ला मिर्चा भजिया गुदा गुदा खवाई। हाँ बाबू। रोगहा ओकर बीजा ला दे देते। माँ कसम मोला बीजा बीजा। हाँ बाबू। ओकर डेटॉल नहीं। तेरे को खवाता है भैया। ये दई बाबू ओकर करा, ये मोला 15 साल होगे गौकिया। हाँ। मिर्चा भजत, मिर्चा भजत ना जी, जलेबी नहीं खवाए बाबू। तो तुहर का सरपंच ह कंजूस हे का? आई, कंजूस हे कंजूस बाबू, नहीं, चट मार के चूस हे गौकिया। कहूँ से रहा? कैसे? अतिक दिन होगे हमर मार झिटिया म बहू बन के आहात। हाँ बाबू। दू लइका के महतारी होगे। होगे यहाँ। हमर गाँव सरपंचनी बन गे। बन गे बाबू। एको दिन बैठे नहीं आतो। तो खा लेके केरो तो बैठे रहूंगा ये दे गली धर के जाबे, वो बिल्डिंग घर दिखा, देखा था? हाँ, हाँ, वो जस्ट सोच जाबे, बड़े बिल्डिंग वाले घर हे ना, हाँ, या। वो बिल्डिंग घर के जस्ट वो पार, हाँ, या। जो भड़भड़ ले उतरे ते मोर घर। अरे बाबू। काली आबे गो। हाँ बाबू। भैया नहीं खवात, नहीं खवाए, मैं खवाऊंगा। आई, ते का बना के रखबे मोर भैया? हाँ, अबे तो बासी तिहार खवाऊं। आई, तली काला खवाबे बाबू? लंबा वाले नड्डा। बाबू, राग राग के करत बाबू किया। आई, आ तो आले ले और बाबू, तोर मजा ले मैं बता दूं। का करबे संगवारी हो, जब से झिटिया पंचायत में मैं सरपंच बने हों ना, तब से इतना परेशान हो गए, इतना परेशान हो गए, बता नहीं सकों। लेकिन जब से प्रधानमंत्री स्वच्छ मिशन हमर भारत देश में लगे हे संगवारी हो, तब से हर सरपंच की परेशानी अउ ज्यादा बढ़ गई है। लेकिन हम सब सरपंच सोचे पड़ही, काबर के हमर भारत देश के प्रधानमंत्री माननीय सम्माननीय नरेंद्र मोदी जी के सपना है, एक ख्वाब भी कहा जाए कि हमर संपूर्ण भारत देश ला खुले में शौच मुक्त बनाने करके मोदी जी सपना देखे गे। लेकिन हमर मोदी जी के सपना कब साकार होही? हम सब ग्राम पंचायत के प्रत्येक सरपंच ला गांव के प्रत्येक काम ला ईमानदारी पूर्वक करना पड़ही संगवारी हो, तभी हमर मोदी जी के सपना साकार होही। अउ उही भांति ये झिटिया गांव में सरपंच होए के नाते ये गांव में सबसे पहले दो विशेष सोच है। सबसे पहले मोर ये सोच हे संगवारी हो, हमर झिटिया गांव में हर घर में शौचालय के निर्माण हो, ताकि खास मोर दाई बहिनी मन खुले में शौच न जाए। अउ दूसरा मोर एक सोच है, कम से कम महीना में तालाब के एक दो बार अच्छा से साफ सफाई हो, हमर अली गली अच्छा से साफ सफाई हो, ताकि किसी प्रकार से गंदगी न हो अउ छोटे छोटे जो बच्चे हैं ना, बीमारी से ग्रसित न हो करके सोचे हैं। लेकिन का करबे, आजकल आम जनता इतना स्वतंत्र हो चुके हैं, इतना स्वतंत्र हो चुके हैं, चाहे सरपंच, वार्ड, पटेल काकरो हो संगवारी हो, बात ला मानबे नहीं करे, लेकिन मानना नहीं मानना आम जनता के काम। अउ आप जो मोला 5 साल बर जो सरपंच के पद दे हो ना, मोर एक फर्ज बनथे, मोर एक दायित्व बनथे, आम जनता ला सही दिशा निर्देश देना अउ एक सही रास्ता बताना। अउ मानना नहीं मानना आम जनता के काम। अब चलना चाहिए, काबर कि हमर ये सरपंचिन मोर इंतजार करत होही, चलना चाहिए। मोला तो लगथे हमर ये सरपंचिन रसोई रूम में व्यस्त हे, अइसे लगत हे, जरूर आवाज देना पड़ही। कइसे घर में हस के नहीं हस वो रोशनी के माँ? कइसे हवस के नहीं हस वो रोशनी के माँ? लगथे मोला नाश्ता पानी बनाए में एकदम बिजी हे अइसे लगत हे। तगड़ा आवाज दे ला पड़ही। कइसे घर में हवस के नहीं हस वो रोशनी के माँ? आई, का हो गया, का हो गया? ये का हे? माँ, का हवा? ए, का हरा, रा, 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 हवा करे मुड़ा जाबे, ओ भाई। अब वो बेटा, पर ते हवा करे मुड़ा जाऊँ। अरे भाई, ज्यादा मत कह, अइसे तोर बेके हफल हो जाए हो। हाँ, दुरिहा कूद के रानी देख से। अरे भाई, तोला मैं पूछथंव, दिनों दिने तोर मुँह होवत का हे हो? मोर मुँह का होही भाई? हाँ। मोर मुँह का होही? अब तू मन कहाँ गे रहे तेला पहिली बता मोला। अरे भाई, सरपंच कहाँ जाही रे भाई? सरपंच के काम हे ग्राम सभा मीटिंग जाना, हो सके तो जनपद मीटिंग जाना। अरे ग्राम सभा मीटिंग ला तो मैं कहाँ जाहूँ? हाँ, रात के जाथो मीटिंग मीटिंग के। अच्छा। घर में आकर मीटिंग मीटिंग होही। अरे भाई, बात का बोला, साफ साफ बता के बस अइसने चिल्लाते रहिबे ते हो। मैं तुम्हाला कथा सियान। हाँ। कते टूरी वाला ते हा, ये तेरी होटल में लेके भाग जा। अच्छा, कहे के मतलब जब से झिटिया गांव में सरपंच बने तब से तोला शंख के बीमारी खाए जात हे लगथे मोला। मोला शंख के बीमारी नहीं होय वो। हाँ। ये बात नहीं लेके ते मन का तेला कहा। अरे भाई, कोन ला मिर्चा भजिया खवाइस कथस? अचानक होटल में तोर दोनों झन बहिनी मन मिल गे, मन कथे कि जब से सरपंच बने हस जीजा तब से हमर घर में आवई तो दूर गा, एको तो मोबाइल में मिस कॉल नहीं मारत कथे। का होगे ओ सरी के? हाँ तो मन कथे, बड़ जोर से भूख लगे हे जीजा, होटल वाले बढ़िया बढ़िया मिर्चा भजिया बनात हे, खवाबे के। त अगल बगल बइठार के तोर बहिनी मन ल खवाए के दूसरा टूरी ल खवाए हो? हाँ, खवा की त खवा दे का। हाँ। अति की तो होगा, बाबा नाम से जलेबी नहीं ला। अरे भाई, सबले पहिली नारी के का धर्म होना चाहिए, नारी के का कर्तव्य होना चाहिए, एला भुला के सब घर मरते भरा हरा रा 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 शुरू कर दे हस हो। सबसे पहिली नारी के ये धर्म होना चाहिए, मोर महतारी हो। अपन पति जब कभी भी यदि बाहर से घर में आथे ना, तो सबसे पहिली का होना चाहिए मोर महतारी हो? सबसे पहिली होना चाहिए मोर महतारी हो, एक लोटा पानी, पाँव पलेगी 16 आना जबान। ओकर बाद ही अपन पति से सवाल जवाब करे जाथे हो। तुहरे जइसे नारी बर सुंदर गोस्वामी तुलसीदास जी एक चौपाई लिखे हे, सुरता आथे हो। अउ लिखे केवल तुहरे जइसे नारी बर, अउ लिखे हे कि नारी नारी मत कहो, नारी नारी मत भेद। अरे नारी नारी मत कहो, नारी नारी मत भेद। अउ एक नारी वो सती सावित्री अउ तोर जइसे भूत परेत हो। सुनत हस रोशनी के बाबू? हाँ। मोर से बहुत बड़ी गलती हो गई, मोला माफ कर दे। वाह, खुशी रह रोशनी के माँ। अभी कइसे तोर वाणी बड़े सुग्घर कन लगिस हे हो। कइसे करबे सियान, घर में के झरत हो, कोनो डाना तो जाथो नहीं बता दे करो, चिंता लगी रहती हो। लेकिन एक बात मोला समझ में नहीं आथे रोशनी के माँ। का बात हे सियान? जब कभी भी घर में हो ना, घर में बिल्कुल सुना सुना लगथे। आई। जबकि हमर दो दो झन बेटी हे, हाँ, सियान। अउ दो दो झन बेटी में एको बेटी ह घर में नहीं हे। छोटी बेटी घर में हावे सियान, मैं बुला देथों। एक काम कर, छोटी ला जल्दी बुला के ला। हाँ सियान। आइए छोटी। ए, का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ? तोर बाबूजी सहर गे रिहिस ना? हाँ? उहाँ ले आ गे। ए, बाबूजी आ गे? हाँ बेटी, तोला नहीं देखिस ना, तहन मोला अब्बड़ गारी देत रिहिस या। हाँ। जा, जा बेटी, परछी में जाओ। ओके माँ। पाँव अरे वाह, खुशी रह छोटी। अरे बेटा। हाँ बाबूजी। जब कभी बेटा घर में ना, घर से बिल्कुल नदारत रहत, कहाँ चल रहे हे छोटी? बेटा, अभी स्कूल ले आथों बाबूजी। अच्छा, स्कूल से आथस बेटा? हाँ। त कइसे एक झन आथस, तोर दीदी ह नहीं दिखत हे रे? दीदी भी तो रहिस हे साथ में। अरे एक काम कर बेटा, जल्दी बाबूजी बुलात हे करके तोर दीदी ला लेके आ बेटा। ठीक है बाबूजी। जल्दी ला बेटा। दीदी रोशनी वो, कहाँ हस? तोला बाबूजी बुलात हे, जल्दी आबे ना। आई, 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 ते कहाँ घूमत हस, कहाँ घूमत हस तू? का होगे दीदी, देख अंदर पाछू पड़ जाता एकदम से। वाह, बाबूजी कितना खिसियात रहिस तोर नाव लेके मोला। हाँ, बाबूजी भुलाई तो चाल नहीं जानो का? ते का जानथस, ते का जानथस मोर चाल ला? तो मोबाइल में नेटवर्क नहीं होही, वाईफाई ले बाय होबे। वाह, मोर मोबाइल में नेटवर्क नहीं रही। पढ़ाई लिखे में ध्यान नहीं जोजवी। तो स्कूल कोन ह जाए तो? अच्छा, तो कोन रहते इंस्टाग्राम में बिजी रही थी? वाह, इंस्टाग्राम में रील बनावे, आज छोटी पीछू में खड़े होवे के कोन बनाथे? नहीं, बाबूजी आ गया। का नंगत खिसियात रहिस, चल। चल बे। बाप रे बाबूजी। खुशी रह रोशनी। अरे बेटा। हाँ। जब के बेटा घर में ना, घर से बिल्कुल गायब रहथस, कहाँ चल रहे बेटा? बाबूजी, मैं ना बस सहेलियाँ बुक बगैरह बाबूजी। अरे सुनत हस बेटा, हाँ। लेकिन इस समय बेसमय घूमना मोला बिल्कुल न पसंद हे बेटा। सुनत हस रोशनी? हाँ बाबूजी। जहाँ कहिबे जाना बेटा, बिल्कुल समय में जाना बेटा, बिल्कुल समय में घर आना बेटा। ठीक है बाबूजी। काबर कि ये सब चीज मोला हमेशा ना पसंद हे बेटा। ठीक है बाबूजी। ये रोशनी के माँ। आई, का होगे सियान? आज से रोशनी बेटी के स्कूल जाना बंद। आई, का के हे? अरे मैं कहे हँव रोशनी बेटी के स्कूल जाना बंद, सीधा बात। बेटी वो, हाँ। हम पढ़ाबो, हम लिखाबो, सिंचाई में नहीं, कलेक्टर में। अरे भाई, हर माँ बाप के एक सपना रथे कि बेटी हो, बेटा हो, पढ़ाबो लिखाबो, बुढ़ापा तक हमर सेवा ले करही कहिके। लेकिन हमर छत्तीसगढ़ में पढ़े लिखे त के के झन नौकरी दिही हो? यही मैं कहीं नहीं जाना सियान, मोर बेटी मन पढ़ाबो त पढ़ाऊंगा क्यों? अरे भाई, घर में केवल मोर चलही, स्कूल नहीं जाबो तब नहीं जाए, सीधा बात। पढ़ाऊंगा क्या? काबर लड़ाई करत हो? सुनत हस बेटी? हाँ। तोर बाबूजी तोला नहीं पढ़ान कथे, हाँ? का होगे बाबूजी? अरे सुनत हस रोशनी? हाँ। देख तो बेटा, दिनों दिन आते छोटे रहत केवल बाढ़े जावत हस, ढेखरा जैसे बाढ़े जावत हस रोशनी। और जब से तोर बर मोबाइल ले हँव बेटा, हाँ। दिन रात मोबाइल में इतना व्यस्त रहे, अइसने बन जाही का रोशनी? सुनत हस रोशनी? हाँ बाबूजी। अरे बेटा, कम से कम तोर माँ के साथ घर ला बढ़िया लीपे पोते ला सीखते रोशनी। हाँ बाबूजी। घर ला बढ़िया झाड़ू लगाए ला सीखते रोशनी। हाँ बाबूजी। सुनत हस रोशनी? हाँ। आदमी ला बेटा पढ़ाई के साथ साथ बहुत कुछ सीखे समझे जाने लगथे बेटा। सुनत हस रोशनी? हाँ बाबूजी। जैसे पढ़ाई के साथ साथ आदमी ला बेटा काम पढ़ो, मर्यादा पढ़ो, जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे रोशनी। हाँ बाबूजी। तभी पढ़ाई जीवन सार्थक है, अन्यथा कोई भी आदमी ला पढ़ाई से कोई मतलब नहीं है रोशनी। बाबूजी, मोर पढ़ाई ना मात्र 1 साल के बात है बाबूजी। अरे, 1 साल की बात है रोशनी। हाँ। कॉलेज जाहूँ बेटा, प्राइवेट फॉर्म भर एग्जाम में आसान से बैठ जाबे रोशनी। ठीक है बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर बाबूजी कहाथे ते सही बात या। हाँ या। ये दे घर द्वार के बुता ला सीखे रहू ना, कल चल के तोरेच काम दिही मोर हीरा। हाँ माँ। ए रोशनी। हाँ बाबूजी। अरे आधा तोहर महतारी बेटी के वजह से कई ठा पंचायत के काम में माइंड पूरा डिस्टर्ब है, डिस्टर्ब हो जाता। का बात है बाबूजी? अरे लास्ट पारा वाले तोर कोतवाल चाचा ल जाने हस बेटा। हाँ, कोतवाल चाचा ला। एक काम कर बेटा, जल्दी दौड़ के जा, बोलबे कि बाबूजी तोला फौरन बुलाय करके बेटा, जल्दी जा बेटा। ठीक है बाबूजी। अरे गा कोतवाल चाचा, हवस का गा? हमर यहाँ बाबूजी बुलाथे, आ तो, आ तो गा। ए, कैसन टाइप के झिटिया गाँव हे वो? जब ले गाँव में कोतवाल बने भैया, जब भी हगे परे जा तो पड़ाक लेके जाओ, जब भी हगे परे जा तो पड़ाक लेके। त तुही मन बताओ, कोतवाल हगे परे जब गिरे जाही, त हकन का वो टोकी दे पारी। ये रोगहा कोतवाली छोड़ देल भाथे वो। मैं सूत के उठे नहीं रहा, हमर का बाई के चालू कर देथे, उठ ला कोतवाल, लइका मन कथे कोतवाल, सरपंच पटेल मन कथे कोतवाल। त तुही मन बताओ, बस्ती भर के मन रात दिन मोला कोतवाल, कोतवाल। माइक पे ला कोचको के मेरा हालत क्या रह गया? तुम्हार सन गोठियात ले भुला गयो। सरपंच सूचना दे भैया। ए, सचिव महोदय। हाँ जी। सरपंच सूचना छोड़े का गा? अरे हाँ यार, ये तो सूचना छोड़े हे। हाँ, हाँ। ये देला हमर गांव में पूरा मोहल्ला में एकदम बढ़िया चिल्ला दे भाई। हांका पारना है? हांका पार देबे। पूरा एरिया में? सब झन ला जानकारी बराबर जी, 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 जी। सुनो, सुनो, तमाम गाँव वाले सूचना करत हों। काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पीला हे, नान नान सेरी पीला हे, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी पोलियो पियाय लेगत जाहू हो। 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला, नान नान जनम आहे तइसन तइसन लइका मन ला, काली 12 बजे देवरी में एक एक ढकना दारू पिया जाहू हो। 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा ला 3 बजे टीका लगाए बर पशु औषधालय में इलाज जाहू हो। ये का चिल्लात हस यार? लिख के दे तेला चिल्लात हों यार। अरे, ओमे अइसन नहीं लिखा है भैया, आए बाएं चिल्लावत हस। ये बात लिखा है। अरे, अइसन नहीं लिखा है। ले पढ़ के बता का लिखा है। एमे ऐसे लिखा है। हाँ। 0 से 5 साल के जतिक भी लइका है ना, जी, जी। ओमला आंगनबाड़ी में ले जाके पोलियो पियाना है, ऐसे लिखा है गा। हाँ। 80 साल, 85 साल हो गए डोकरी डोकरा, हाँ, हाँ, हाँ। जिकर आँखी खराब नहीं हो गई जी, हाँ, हाँ। ओमला आँखी ऑपरेशन में भेजवाना है भाई। अउ गरु गाय ला पशु औषधालय में ले जाके उधर टीका लगाना है। ऐसे तो हांका पारना है भाई। हाँ। का उल्टा पुल्टा है भाई, चिल्लाता समझ नहीं आए भाई। देखा चल बरे। तोला झिटिया के मन सचिव बना दे, तोपचंद बन के रोगहा। ते काला जाबे? देख, बने बात ला बता दो, तो ते भड़के से मत कर ये यार। हांका पारी ते जानी रोगहा, ते काला जाबे? ये हांका पारत ले मोर पेट के पोटा लहुट जाथे गाँव। मैं कतेक तकलीफ से पारथों तेला मैं जानहूँ रोगहा। ते काला जाबे? ये दे सियान मन मोर करई। हाँ, मोला कहते कोटवार, हमर गाँव में, गाँव भर में मंडई मनाना है। हाँ। गाँव में तिहार रही, हांका पारबे किस। ये गली में मोला समारू घर भौजी मिलिस। हाँ, हाँ। भौजी भगा के कोतवाल। ओहो। अरे रात दिन हमर गली में हांका पारे ला आथव बाबू। ओती कोती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन, तोर हांका माका सुनाय नहीं। ले ने कन हमर मुहाटी में पार। लट्टे पट्टे भौजी के मुहाटी म पारेंव। हाँ, हाँ। ये गली में मंगलू कका के मिल गे। हाँ जी। वो भड़क गे कोतवाल। ओहो। रात दिन ओती कोती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन या, तोर हाका माका हमर सुनाय नहीं गो। ले ले कना हते, हमरो घर का पार। त तोही मन बताओ, झिटिया के मन माई पीला बैठे हो, मैं सब घर मुहाटी में जा जा पारत जाहूँ, त मैं मोट्ठा कट्टा में ऐसा मोर का स्थिति रहे। मैं कहा तो झिटिया के मन धर लेव ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला लेव, वो चौक में बना देव गोरसी, गांव भर के मन पेरा सिद्धू, रोगहा ढुले मत है ले। कोतवाल जा जा पारत जैसे। अरे भैया, कोतवाल के काम है जगह जगह चिल्लाना, जगह जगह आवाज लगाना, ये अंडा नोहे कोतवाल पारे गया। कस रे कंडिल, तोला सरकार डाहर ले मिले मेरे जानेमन, अउ बुताए पर बुताती है, इसके बाद बुताएगी ना, तेरे बत्ती ला ऐसा बढ़ा दूंगा। अउ टमड़ा उल हो गे वो। मोर कंडिल बुता गे टमड़ाउल हो गे जी, कंडिल बुता गे, टमड़ाउल हो गे, टमड़ाउल हो गे वो, कंडिल बुता गे, टमड़ाउल हो गे। टमड़ाउल हो गे ना, टमड़ाउल हो गे, टमड़ाउल हो गे वो, टमड़ाउल हो गे। ददर, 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 ददर। हाय। अगर तुम इसके बाद बुताओगी मेरे जानेमन, मैं भी बुता जाऊंगा गो। अउ टमड़ाउल हो गे वो। कंडिल बुता गे, टमड़ाउल हो गे, टमड़ाउल हो गे जी। कंडिल बुता गे, टमड़ाउल हो गे, टमड़ाउल हो गे ना। कंडिल बुता गे, टमड़ाउल हो गे। ये दई वो, ये दई, ये दई वो, ये दई वो। काकर अखियाँ निकली थी के दई, जवान लड़की। ये दई, ये काकर बुड़की भैंसी पे? कहत लागे गांव का ईएम श्रीमती कोटवार, अउ कोटवार ला हूँ मिलता तेरे भैंसी। हमर गा इतना कर नाचा दे कहिया सगा हे, मैं सगा मन बर काली बायला ल नी लेव, मैं तोर पुसी रांधू। ये दई मोर गोड़ टूट गे वो। मोर चिरई गोड़ टूट गे। कहाँ पाहूँ चारा? कहाँ पाहूँ चारा? कहाँ पाहूँ चारा? अरे दादा रे, एला मैं हमर झिटिया के बुड़की भैंसी कथे। ये भैंसी मैंसी नो हे, एक नंबर के चिकी चिकी बम बम। आजकल के टुरी मन ला टुरा नी मिले, कोतवाल ला धक्का मारथे। हैं? तेरे आँखी दिखते नहीं दिखते? तोर आँखी दिखते दिखे? वो दिखे, दिखे। भारी? इडियट, लॉन्गसन, बोलने बोला नहीं, हाँ, you बदतमीज, नॉनसेंस, देखे चल देखे। अंग्रेजी में का बोले मैडम? नॉनसेंस। हाँ, वो मोर मौसी हे। ए, ज्यादा बात दे, दे, दे। आय, भारी हिंदी में गोठियाथस का? हिंदी में गोठियाती रहती था। कपड़े, कपड़े ते में? आड़ी बाड़ी में? हाँ, वही आड़ी बाड़ी पढ़ेस ना। हाँ। का स्त्रीलिंग अउ का पुल्लिंग को समझ नहीं हे। कोई पढ़े जाबे त स्त्रीलिंग अउ पुल्लिंग ला आखिर बोदा। हम तो अतिक दिन ले पढ़े ना, त जिंदगी में स्त्रीलिंग ला जाना, ना रोगहा पुल्लिंग ला जाना। तो का में गोठियाथस तक? ना हम स्त्रीलिंग में गोठियान, हाँ। ना नानचू पुल्लिंग में, हाँ। हम तो शिवलिंग में। हेलो बेबी, कम ऑन। ऐसे पागल कस करथे? ओए, ओए, ओ। ते ज्यादा पगबी बगबी झर कर गा। एकले एकले तो रखे को देखे तो। ए, काबर कुदाबे? काबर कुदाबे? आखिर को, काबर कुदाबे? तोला आखिर चाबेल कुदात रे, ते आखिर कोच का थर बोटर री। मां जती बेर के मां लिबिर लिबिर तक ऐसे। वाह, ते में का मोर गलती हे? त काकर गलती गा? रोगहा आखिर गलती हे। कैसे? ये आँखी इतना कमीना हे टूरी। कैसे गा? तोरे जैसे जवान जवान टूरी मन ला देखथे मोर आँखी नहीं। हाँ, मोर कस ला। रोगहा अपने अपन लफाला, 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 ऐसा हालता हे रे। अउ गा? अउ रोगहा कभू काल डोकरी मन ला देखथे नहीं। हाँ। चुप्पे मिटका देथे। ए, कोनो जानथस? कोन हे? कहत लगे झिटिया का ईएम श्रीमती कोटवार। हाँ, ये झिटिया के कोठार। हाँ, हाँ। तो आज झिटिया कोठार तो ददा साल अबे हरुना धान ले। अउ मेरे पीठ में रोपो, रोपो। इतना पैसे दौड़ाऊंगा बेबी, तेरा लिपस्टिक मार खाएगा बेवकूफ। ए, मोर होठ के लिपस्टिक में खाया था ते कौन? कोर्ट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ए, दई कोटवार के कते हस गा, पापत गा। खुश रे रा। यहाँ का आएगा? मोर आशीर्वाद इसने। दुनिया के मन खुशी रह बेटी। हाँ। खुशी रह बेटा। हाँ। अउ तोर हा? ओकर मन के उधारी हे। अउ तोर हा ता? मोर हा नगदी हे। पाँव ला परोगी, हाँ। यहाँ ला भुलकोगी, दमांद पाबे। काकर घर के रे जकाड़ो, टपाटप पाँव पर दे नी चिन्हो। मैं तो सरपंच के बेटी रोशनी हूँ। सरपंच के बेटी रोशनी हे? तका। हाय पोंडा पर के रोशनी। कहाँ? मोर चश्मा के सेदा। ये टुरी घर डान जाओ, ये टुरी ये दे भांची आती जा रही है, ये दे। अते नोनी आती जा। ओ नाच नोनी आती जा रहे रे बोदा। हो गा। तोर दादा काका तुलारी पोंक पोंक ले बाढ़ गे। हमर यहाँ बाबूजी नहीं गा। हाँ। भात बासी खवा के बढ़ाए काका। काला खा के बाढ़े? भात बासी। भात अउ बासी में इतना ताकत? कब? आई तो हमर का घुरघुरी तोर काकी हो। ओ मोर नानचुन टूरा ल होय बेटी। हो गा। रोगहा टूरा ल 2 महीना हो गे वो। हाँ। एको कन नी बाढ़त हे। एक दिन तोर काकी धारावाहिक देखत रहय। हाँ। साथ निभाना साथिया। बड़ मजा आथे काका देखे में सही में। एडवर्टाइज में देखे हो? हो गा। बच्चा बढ़ाओ टानिक, बच्चा बढ़ाओ टानिक। तोर काकी कथे जाना 2 महीना हो गे लइका नी बाढ़त वो। देवरी के मेडिकल ले टानिक लाबे का। बढ़िया किहिस गा। मेडिकल तीर में गेंव बेटी। हाँ काका। टानिक के नाम ला भुला गेंव। तन कैसे करे तब? मैं लइका मन ला पियाय के टानिक कोई के, हाँ। प्लेन के पिया। ओला प्लेन नहीं कहे काका। का कथे? ओला कंप्लेन कथे। क्या बोलता है? कंप्लेन। कॉम्प्लेन? तब वो? वो एडवर्टाइज में दिखा देथे। हाँ। Mummy complain. मैं कहात हों हमर मन के प्लेन। त काबर आ? तोर बाबूजी घर डहन बुलाए। सरपंच? हव गा। घर डहन चलबो? हव गा। अरे पुन्नी के चंदा के अलग झलक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे। मातुल कसा वाले के बात अलग हे, कंडिल कोटवार के बात अलग हे। पुन्नी के चंदा के अलग झलक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे। कंडिल कोटवार के बात अलग हे, मातुल कसा वाले के बात अलग हे।